अस्सलाम वालेकुम। इस प्रोग्राम स्पेशल टॉक में जो मेज़बान फयाज़ कुरैशी। नाज़रीन, मुल्क में वफाकी बजट तोड़े सूबाई बजट जी आमद है। ख़ास तौर से नए बजट में टैक्स शरह जी जेका वाद है उन जे हवाले से भी ॻाल्हियूं साम्हूं अचनि थियूं। पगारुनि में 15 खां 20% वाद के हवाले से तजवीज़ है। अड़ी तरह से मुख़्तलिफ़ इदारनि जो पगारूं जेके उन्हनि ते वाद के हवाले से मामला साम्हूं आया आहिनि। ख़ास तौर ते जेका मुल्क की मजमूई जेका माशी सूरत हाल है उनमें जेका महांगाई वारो जेको सिलसिलो है वो अवाम जे लाइ जिते गिणती वारो है उते हाणोकनि कुछ हफ़्तनि पुठियां जेकॾहिं ॾिठो वञे तो कुछ पेट्रोल के अघनि में घटिताई, अड़ी तरह से महंगाई में कुछ घटिताई जा जेके अंग अखर नज़र आया पर ईंदड़ ॾींहनि में जेको स्टैंड बाय कर्ज़े खां पोइ नई जेका IMF खां जेका एग्रीमेंट की ॻाल्हि ॿोल हली रही है उनमें ॿुधाए पियो वञे तो जेका हिन वक़्तु जेका पेट्रोल की अघ की जेका सूरत हाल है उनमें ॿीहर वाद जो इम्कान है। ख़ास तौर ते IMF जा जेके मुतालबा आहिनि 1500 अरब रुपया वधीक टैक्स जेका है उहा हजम वधाइण के हवाले से घुर कई वई है। ये समूरा मसला ऐं ख़ास तौर ते कल पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी की सदारत हेठ पाकिस्तान पीपल्स पार्टी के पार्लिमानी जेका बोर्ड है, पार्लिमानी जेका पार्टी है उनजो इजलास थियो है वज़ीर हाउस में। उनमें चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी पारां सिंध जे वज़ीरनि ऐं उन्हनि जी जेका चूंडियल जेका नुमाइंदा आहिनि उन्हनि जे कारकर्दगी ते नाराज़गी जो इज़हार कयो आहे। मनसूबनि जे हवाले सां बिलावल भुट्टो जो चवणो त मनसूबा तव्हांखे नथा खटाइनि, बदिलीनि जी जेका सियासत आहे उहा छॾे अवाम में वञण जी ज़रूरत है। अहिड़ी तरह सां सिंध में वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह के हवाले सां जेके मुसलसिल अफ़वाह फैलिजी रहा हुआ तो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह उनखे पंहिंजे मनसब तां हटाइण के हवाले सां जेका कोशिशूं थी रहियूं आहिनि ऐं नओं जेको वॾो वज़ीर आणण के हवाले सां ॻाल्हियूं थियूं आहिनि। पर बिलावल भुट्टो जी कल्ह जेका बॉडी लैंग्वेज ऐं जेको इजलास हुयो उनमें वाज़े जेको इशारो नज़र आयो तो सिंध जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह ही रहंदो, छाकाणि जो चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी न सिर्फ़ सैयद मुराद अली शाह की कारकर्दगी में ख़ुशि नज़र अची रहियो आहे बल्कि ये नज़र अचे तो जहिड़ी तरह से ये इंडिकेशन हुआ तो धड़ाबंदी ख़त्म करे गजी करे अवाम की ख़िदमत से तवज्जो ॾिनी वञे तो इहो इशारो हुयो तो जैं धड़ेबंदी के तर्ज़ ते जेका पीपल्स पार्टी में तोड़ फोड़ की कोशिश थी रही है अड़े किस्म की कोशिशूं थी रहियूं आहिनि तो काबीना में इन जा असरात मुरतब थींदा तो उन जे हवाले से उन जा जेके वाज़े इशारा हुआ उन मां ज़ाहिर थिए तो पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका चाहे थी तो सिंध जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह ही रहे। ऐं ख़ासि तौर ते सिंध में जेके मुख़्तलिफ़ जेके तरक़ियाती मनसूबा आहिनि उन्हनि जे हवाले सां बि पुछाणो कयो वियो। वज़ीरनि जी जेका कारकर्दगी हुई उन ते बि बिलावल भुट्टो नुक़्तेचीनी कई ऐं ख़ासि तौर ते जेका अंदरी जेका जहिड़े वारी जेका सूरत हाल है उन ते संदसि चवणो तो कारकर्दगी ते मनफ़ी असर पवनि था ऐं हू नथो चाहे तो अड़े किस्म की जेका सियासत अड़े किस्म जी तर्ज़ अमल जेका है वो अॻिते वधे। अमन अमान जी सूरत हाल है उन जे हवाले सां बि उन ज़िक्र कयो संदसि चवणो तो अहिड़ा माण्हू जिन जो किरदारु चङूं आहे ऐं उहे माण्हू जेके उन्हनि वटि जेके हथियार जेके आहिनि उहे अचण सबबि जेको अमन जेको ख़राबु थियो आहे तो उहो अमन जेको ख़राबु थियल आहे उनखे बहितर करण जी ज़रूरत है। पीपल्स पार्टी जो मंशूर हुयो तो सोलर पैनल जेका शहरीन खे ॾेई न सिर्फ़ जेका लोड शेडिंग जो जेको मुतबादिल है उन हल में उन्हनि खे रिलीफ ॾिजे बल्कि 300 यूनिटनि ताईं जेके माण्हू बिजली इस्तेमालु कनि था उन्हनि खे मुतबादिल के तौर ते सोलर निज़ाम मिलंदो तो हू पंहिंजी मुफ़्त जी जेका बिजली है वो आसान किस्तुनि के ज़रिए सोलर के ज़रिए जेका हासिल करे सघंदा। तो समूरा जेके मामला आहिनि इन सां गॾोगॾु सिंध में गुज़िरियल ॾींहुं एंटी करप्शन के चेयरमैन खे हटायो वियो उन ते बि जेका शदीद तनक़ीद थी ऐं चेयरमैन एंटी करप्शन फरद जोड़े जो पारां सूबाई वज़ीर के मथां इल्ज़ाम हुआ ऐं करप्शन जा इल्ज़ाम सां गॾोगॾु करोड़ें रुपया जेके एंटी करप्शन जो जेको नेटवर्क है उन जे ज़रिए हासिलात जो जेको इशारो ॾिनो। अहिड़ी तरह सां यूनिवर्सिटीज़ जा जेके वाइस चांसलर्स जेके आहिनि उन्हनि जी जेका मुक़ररी उहा बि हिकिड़ो सवाल है। गुज़िरियल ॾींहुं शाह लतीफ़ यूनिवर्सिटी जो जेको VC है उन जी जेका मुक़ररी न थियण ख़ासि तौर ते उते जेके यूनिवर्सिटीज़ में जेके इशू हुआ उन इशूज़ जे करे जेका इम्तिहान जेके मुलतवी थिया आहिनि तो ॿारनि खे सफ़र करिणो थो पए तो इहो ख़ुदि हिकिड़ो वॾो चैलेंज है। इन समूरनि इशूज़ ते ॻाल्हि ॿोल जे लाइ असांखे जॉइन कयो सीनियर सहाफ़ी तज़ेकार एज़ार सुमरो साहब। एज़ार साहब असां सां टेलीफोन लाइन ते मौजूद है। एज़ार साहब तव्हांखे प्रोग्राम में भलीकार। मेहरबानी थी। एज़ार साहब शुरुआत करियूं था पहिरीं पाण जेका वफ़ाकी जेका बजट है उहो ईंदड़ ॾींहनि में ॿुधाए पियो वञे 10 खां 12 जून ते जेका पेश कई वेंदी। ज़ाहिर वज़ीर अज़म जो चीन जो दौरो है ऐं चीन के दौरे तां जीअं वापसि मोटंदो तो इहा बजट पेश थींदी। छा था सम्झो तो बजट जेका वफ़ाकी बजट ईंदी उन में अवाम खे रिलीफ मिलंदो? अहिड़ी तरह सां सिंध में बजट थींदी, सिंध में बलोचिस्तान में पीपल्स पार्टी की हुकूमत है ऐं उहे कहिड़ो रिलीफ ॾींदा अवाम खे? ख़ासि तौर ते जेको ॿोॾि सतायल इलाइक़ो है 21 लख जेके माण्हू उन्हनि जा घर तबाह
थी विया ऐं उन हवाले सां अॼु बि सैयद मुराद अली शाह साहब इजलास कयो पीपल्स हाउसिंग सेल सां, उन्हनि खां अंग अखर वरिता, ब्रीफिंग वरिती ऐं उन हवाले सां संदसि चवणो हुयो त नेपाल में ज़िलज़िले जे दौरान 8 लख घर टथा हुया, पर हीउ जेको मनसूबो आहे 21 लख घर ठहण वारो दुनिया जो सभिनी खां वॾो हाउसिंग मनसूबो आहे ऐं 8 लख घर जेके आहिनि नेपाल वारनि 5 सालनि में ठाहिया हुया, पर असां वटि जेको पीरियड आहे उहो घटि आहे। असां चाहियूं था त जल्द अज़ जल्द जेके माण्हुनि जा घर जुड़नि। इहे समूरा जेके मामला छा था सम्झो, छा सूरत हाल ॾिसो था त वफ़ाक़ी बजट ऐं सिंध बजट में को आवाम खे रिलीफ मिलंदो? वफ़ाक़ी हुकूमत पारां 50 अरब रुपया ॾियण जी ॻाल्हि कई हुई, उन ते मुराद अली शाह तनक़ीद कई, एकनिक जी न जुड़ण जे हवाले सां तनक़ीद कई। संदसि इहो चवणु हुयो त एकनिक न जुड़ण सां जेके मनसूबा आहिनि उन्हनि जी मंज़ूरी न पई मिले ऐं वफ़ाक़ जेके 50 अरब रुपया सिंध खे ॾियण जी ॻाल्हि कई, उन में पहिरीं क़िस्त 25 अरब हिन साल ॾियणी हुई, हिन वक़्त ताईं जून जो महीनो हले पियो, उहे बि न मिलिया आहिनि। इन जा जेके तव्हांजे जेके सवाल जा पासा ॾिसिजनि त हुन में सभ खां पहिरियों त ख़ुदि वफ़ाक़ी बजट आहे ऐं वफ़ाक़ी बजट में तव्हां ईंदड़ सालनि में इहो ॾिसंदा हलंदव त हिकिड़ो त PSDP जेको तरक़ियाती यानी कि रिथाउनि जे लाइ बजट हूंदो आहे वफ़ाक़ में, उनजो जेको मिक़दार आहे अमाउंट आहे उहो घटिजंदो पियो वञे। गुज़िरियल 2 सालनि जे अंदरि उन में काफ़ी लाथ आई आहे, यानी कि ॿिनि लफ़्ज़नि में चइजे त वफ़ाक़ मुल्क जे मुख़्तलिफ़ तरक़ियाती रिथाउनि में जेको कंट्रीब्यूशन ॾींदो आहे उहो घटिजी रहियो आहे। उनजा कई सबब आहिनि, कई फैक्टर आहिनि उनमें। उन खां पोइ वफ़ाक़ी जेका बजट आहे उहा घणे भाङे जेके डेप्ट जेके यानी कर्ज़ जेके आहिनि असांजा उन्हनि जी अदायगी या उन्हनि जो इंट्रस्ट अदा करण में ई फोकस्ड हूंदी आहे। त इन करे वफ़ाक़ी बजट जे हवाले सां पाण ॾिसूं था त उन्हनि मुलाज़िमनि जे पघारनि में वाध जी ॻाल्हि कई आहे ऐं कुझु ॿियूं अहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि जिन में माण्हुनि खे रिलीफ ॾियण जी ॻाल्हि कई आहे, पर साॻे वक़्त ते कुझु अजीबो ग़रीब ॻाल्हियूं बि पब्लिक थियनि पियूं। मिसाली तौरु हीउ जेको सोलर सिस्टम आहे, जेको हिन बाबडा जे जेको ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ी जंहिंजी हिकिड़ी डिघी तारीख़ आहे उन जो ट्रोड़ नज़र अची रहियो आहे। उन ते बि वफ़ाक़ी हुकूमत टैक्स वैक्स लॻाइण जी तयारी पई करे। पब्लिक में इहे ॻाल्हियूं आयूं आहिनि। उन खां अलावा बिजली जा अघ बि लगातार वधाया पिया वञनि। उन खां अलावा ॿियूं गैस आहे उन जा अघ, ऐं गॾोगॾु इहो बि चयो पियो वञे त हीअ बजट बि IMF जो डायरेक्शन थींदी। पाकिस्तान में आम माण्हू हिकिड़ी ॻाल्हि सम्झे थो त IMF जॾहिं बि पाकिस्तान सां ॻाल्हि ॿोल करे थी त उहा इहो मुतालबो ई नथी करे त हीअ जेके अमीर कबीर जेके वेठा आहिनि असेंबलियुनि में को इन्हनि ते टैक्स लॻाइजे, इन्हनि जे महांगियुनि गाॾियुनि ते टैक्स लॻाइजे, इन्हनि जे ज़मीनुनि ते टैक्स लॻाइजे, या इन्हनि जे आमदनियुनि जी जांच पड़ताल कजे त एतिरा खरबे अरबे रुपया वटि किथां आया आहिनि। IMF अहिड़ो को मुतालबो न कंदी आहे। उमरा जे इहे जेके इलियट क्लास आहिनि इन जे बारे में का ॻाल्हि ई न कंदी आहे। IMF जो मुतालबो हूंदो आहे त जेको ग़रीब मिसकीन खे को थोरी घणी सरकार जे तरफ़ां सब्सिडी थी मिले, थोरो घणो उन अघ में घटिताई जे लाइ सरकार पंहिंजो हिसो थी विझे, उहो बि ख़तमु कयो वञे। हाणे इन करे पस मंज़र खे अगरि साम्हूं रखंदे तव्हां वफ़ाक़ी बजट जी ॻाल्हि कंदव, मां त नथो सम्झां त उन में का गैर मामूली वॾी ॻाल्हि हूंदी। हाणे चवंदा त तव्हांजे सुवाल जो जेको ॿियो हिन सां जुड़ियल हिसो हुयो सिंध खे वफ़ाक़ वटां मिलंदड़ मदद जे हवाले सां, त उन में त शुरू खां ई माटे जी माउ जो सलूक आहे, उहो सिलसिलो जारी आहे। तव्हां रुगो डेवलपमेंट जा प्रोजेक्ट्स ॾिसो त वफ़ाक़ी हुकूमत मैक्ज़िमम 60-70-80% डेवलपमेंट जा कम पंजाब खणी वेंदी आहे ऐं सिंध खे को हिकिड़ो ॿ प्रोजेक्ट मिड़ेई ईअं चंदे तौरु ॼण त ॾिनो वेंदो आहे। हालांकि टैक्स कलेक्शन सिंध खां वधीक कंहिं बि सूबे जी न आहे। ॿिए तरफ़ हीउ जेको पॉइंट आउट कयो न स्पेसिफिक इशू, छाकाणि त साल हाणे वरी महीने ॾेढ में सावणी जूं मौसमूं ऐं उन खां पोइ चवनि था त हिन भेरे बि का वरी बरसाति आहे, त उन पस मंज़र में ॾिसो त हू जेके माण्हू जिन जा घर ग़रीब मिसकीन माण्हुनि जा घर तबाह बर्बाद थी विया बरसाति ऐं हिननि ॿोॾुनि में, उन्हनि जी अञा ताईं बहाली न थी सघी आहे। सही इहो ऐं उनजे लाइ जेके ड्यू कमिटमेंट हुई वफ़ाक़ जी, जंहिंजे लाइ उन्हनि खे आलमी मदद हुई, इमदाद ऐं चंदा बि मिलिया, त उन्हनि जेका कमिटमेंट कई त एतिरो कंट्रीब्यूशन वफ़ाक़ जो हूंदो उन में रिहेबिलेशन में, उन्हनि जी बहाली में, उहो बि अञा ताईं सिंध खे न मिलियो आहे। न रुगो इहो, पर बिल्कुलु सिंध जे चीफ मिनिस्टर इहो जाइज़ मुतालबो आहे त एकनिक जो जेको आहे जी फॉर्मेशन जोड़जक थियणु खपे, पर मसइलो इहो आहे त वफ़ाक़ी हुकूमत इन मूड में ई नथी नज़र अचे। न हू कंहिं बि हवाले सां सूबनि खे जेको शेयर मिले थो उनखे रिव्यू करण लाइ तयारु आहिनि, न वरी इहे फोरम्स जेके आहिनि
हिननि खे ओपन करण लाइ तयारु आहिनि, छाकाणि त फोरम्स ते जॾहिं ॻाल्हि ईंदी बहस मुबाहिसो थींदो त पोइ उते हर सूबो पंहिंजी ॻाल्हि रखंदो। मरकज़ी हुकूमत लॻे ईअं थो त पंजाब सेंट्रिक आहे ऐं उनजो पूरो ज़ोर हूंदो त पंजाब खे वधि खां वधि हिन में फंड्स मिलनि, तरक़ियाती कम थियनि, छाकाणि त ॿिन्ही पासे हिकिड़ी पार्टी जी हुकूमत आहे। हाणे हिन मामले में पीपुल्स पार्टी छा थी करे, जेका सिधी अणसिधी रीत उन्हनि जी इतादी आहे, उहा कहिड़ो स्टैंड वठे थी। पार्टी जो चेयरमैन ऐं ज़रदारी साहिबु बि ऐवान सदर में वेठो आहे, उहे हिन मामले ते छा था कनि। यूसुफ रज़ा गिलानी सेनेट जो चेयरमैन हुननि जो आहे, तंहिंजे करे मां सम्झां थो त इहा पीपुल्स पार्टी जी ज़िमेदारी आहे त उहा वफ़ाक़ी हुकूमत खां सिंध खे पंहिंजो ड्यू शेयर ॾियारे। अच्छा एजाज़ साहब, पाण जहिड़ी तरह सां ओवरऑल जेको बजट ते ज़िक्र बि कयोसीं, ख़ासि तौर ते जहिड़ी रीति वज़ीर आज़म साहिबु गुज़िरियल ॾींहुं ऐलान कयो त 15 रुपयनि ताईं पेट्रोल जेको घटि कयो वेंदो, पर जॾहिं नतीजो आयो अधु कलाक खां पोइ ख़बर पई त पेट्रोल 4-5 रुपयनि जे ताईं जेको घटिताई कई हुई। अहिड़ी तरह सां हाणे ताज़ो वरी कल्ह जेको बिजली जो जेको जे हवाले सां 3 रुपया 33 पैसा जेको अघनि में वाध कई वई आहे। हाणे पाण तव्हां इन हवाले सां ज़िक्र बि कयो त गैस ऐं बिजली ते जेको टैक्स लॻनि पिया, इहे समूरा मामला जेकॾहिं गॾु विचनि ॾिसूं, टैक्स छर वधाइण जे हवाले सां ॻाल्हियूं अचनि पियूं, त इहा त इंतिहाई हिकिड़ी मुश्किल सूरत हाल वधीक जेका पैदा कंदी माण्हुनि जे लाइ। जेकॾहिं बिजली महांगी थींदी, मुतबादिल में सोलर अगरि जेकॾहिं सिंध हुकूमत जेकॾहिं ॾींदी त साल में केतिरनि माण्हुनि खे ॾेई सघे, वधि में वधि 2 लख या 3 लख, इन खां वधीक माण्हुनि खे ॾेई सघे। सम्झो था इहो रिलीफ ॾींदो। एतिरी जेका शदीद जेका गर्मी आहे, ख़ासि तौर ते अॼु मूंखे त ॾाढी हैरत थी, वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह खे जेका ब्रीफिंग ॾिनी वई पीपल्स हाउसिंग सेल जे हवाले सां, जेको माण्हुनि जो सर्वे कयो वियो, उन में ॿुधायो त जेके 94% माण्हू, उन मां 30% जेका माण्हू आहिनि उहे जेका 10,000 जेका उनजी महाना आमदनी आहे, ऐं अहिड़ी तरह सां जेके 60% जेके वधीक जेके माण्हू जेके ॿुधाया त उहे 10 खां 20,000 जी जेका आमदनी आहे उनजे घेरे में अचनि था। हालांकि असांखे सदाईं ज़हन में इहो ख़्यालु ॿुधण में ईंदो आहे, जेके सुखिया शहर आहिनि, ख़ुसूसन कराची जो पाण ज़िक्र कयूं, या कराची जी दावा कंदड़ पार्टी MQM, उहे चवंदा आहिनि त असां सां नाइंसाफ़ी थिए थी, असांखे हक़ नथा मिलनि। यानी 94% माण्हू जेके आहिनि असांजा, उहे 20,000 जे अंदरि जेका आमदनी जेका उन्हनि जे हासिलात आहे, उन्हनि जे मथां इहो बिजली जो जेको हिकिड़ो वॾो अज़ाब आहे। इन खां अलावा 21 लख माण्हुनि जा जेके घर आहिनि उहे टुटल फुटल तबाह थियल आहिनि, बर्बादु थियल आहिनि। त इन सूरत हाल में जेकॾहिं दाह करणु खपे त सिंध जे ॿराड़ी वारनि इलाइक़नि खे माण्हुनि खे दाह करणु खपे त असांखे हक़ नथा मिलनि। असांजी जेका माशी जेका सूरत हाल आहे, असां त तबाह ऐं बर्बादु थियल आहियूं। ॾिसो, हीउ जेको सॼो मामिलो अवां ॾिनो न, बिल्कुलु जाइज़ ॻाल्हि आहे त शहरनि जे भेट में, ॿेराड़ियुनि में त माण्हुनि जो को हाल ई न आहे। माण्हुनि जी जेका कंडीशन आहे उहा त छा ॿुधाइजे, हुनजे बारे में कहिड़ो ज़िक्र कजे। असां त चई ॿुधाए लिखी यकीन करियो त हाणे हिकिड़ी ॼण थकी पिया आहियूं। छाकाणि त हीअ जेका माण्हुनि जी हालत ऐं कंडीशन आहे, इहा भला मूंखे ॿुधायो त हिन सिंध हुकूमत जे हिननि मेंबरनि खे ऐं वज़ीरनि खे ख़बर न आहे? ताईं त चूंडिजी अचनि था, हिननि ई माण्हुनि खां वोट वठी अचनि था। हाणे मसइलो इहो आहे त हीअ जेके स्टेप्स हुआ, ख़ासि तौर घर ठाराए ॾियण वारो जेको हुयो, इन ते हिकिड़ो सीरियस मुतालबो आयो सिंध जे बाशौर माण्हुनि जो त पीपुल्स पार्टी जी हीअ हुकूमत जेकॾहिं इहे 20 जेको टारगेटेड नंबर आहे उहो अचीव करणु चाहे थी त न रुगो घर ठाराए ॾियनि, पर माण्हुनि खे मालिकाना हक़ बि ॾियनि, जंहिंसां माण्हू इन्हनि भोतारनि ऐं जागीरदारनि जी सदियुनि जी ग़ुलामी मां बि निकिरी ईंदा। छाकाणि त तव्हांखे ख़बर हूंदी, ॿेराड़ीअ में रहंदड़ माण्हू चङी तरह हिन ॻाल्हि खां वाक़िफ़ आहिनि त माण्हुनि जो वॾो अंग इन्हनि भोतारनि जी ज़मीनुनि ते रहे थो, ऐं पोइ ज़ाहिरी आहे त हुननि जी मर्ज़ी सां हर फ़ैसिलो करे थो, जंहिंमें वोट जो फ़ैसिलो। अच्छा एजाज़ साहब, इहा इंतिहाई अहम ॻाल्हि आहे। इन हवाले सां अॼु जी जेका गुफ़्तगू थी हुई उन में पाण बि मौजूदु हुयोसीं, इन हवाले सां वॾे वज़ीर ज़िक्र बि कयो, पर ब्रेक जो वक़्तु थियो, मोटी था अचूं, इन ॻाल्हि खां कंटिन्यू कयूं था, वठूं था शॉर्ट ब्रेक। स्पेशल टॉक में ॿीहर भलीकार इज़हार सुमरो साहब असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। ॻाल्हि कईसीं थिए जेके घरनि जी तामीर जे हवाले सां। इज़हार साहब जो चवणो त मालिकाना हक़ ॾियण जे हवाले सां पीपल्स पार्टी जी सिंध हुकूमत ॻाल्हि कई हुई, ऐं अॼु जेका गजाणी थी उन में सैयद मुराद अली शाह इन ॻाल्हि जो इदराक बि कयो त शहीद भुट्टो जेको माण्हुनि खे ॻाल्हाइण जो इख़्तियारु पंहिंजे हक़नि जी जेका घुर हुई उन जी जेका ॻाल्हि कई, उहो संदसि जो चवणो हुयो
इन जेका हाउसिंग सेल खां जा जेके घर जेके जुड़नि था त माण्हू पंहिंजा जेके मुतालबा आहिनि उहे बि साम्हूं रखनि था। ख़ुसूसन पको घर जेकॾहिं जुड़े थो त उन्हनि खे हाइजेनिक जे लाइ, उन्हनि खे बीमारियुनि खां बचाव जे लाइ वॉशरूमनि जी बि ज़रूरत पए थी, साफ़ पीअण जे पाणी जी ज़रूरत पए थी। ऐं पीपल्स पार्टी मंशूर में इहा ॻाल्हि शामिल आहे त सोलर बिजली ऐं पीअण जो जेको साफ़ पाणी उहो मुहैया करणु संदन हिन जेको हुकूमत जी अहम तरजीह हूंदी। त इन मुतालबनि सां गॾोगॾु माण्हू पंहिंजे हक़नि जे लाइ जेकॾहिं शौर रखनि था त उन ते संदसि चवणो हुयो त असांजो माण्हू काफ़ी पुठिते आहे ऐं पंहिंजे हक़नि जे लाइ जेकॾहिं ॻाल्हाए थो त इहा सुठी ॻाल्हि आहे ऐं उन्हनि खे उन्हनि जा हक़ मिलणु खपनि। पर जेका मालिकाणा हक़ जी जेका इज़ार साहब तव्हां ॻाल्हि कई त वॾे वज़ीर इन ॻाल्हि जो इदराक बि कयो त असां इन हवाले सां कमु सुस्त रफ़्तारी जे तरफ़ वेंदे ॾिठो, छाकाणि जो जेको निगरान हुकूमत जो जेको दौर हुयो उन में काफ़ी मनसूबा जेके आहिनि उहे पुठिते थी विया, ख़ासि तौर ते तरक़ियाती बजट रोकी वई, केतिरा ई मसाइल पैदा थिया। असां ॿीहर उन्हनि ते कमु करणु वञूं पिया त हाणे हीउ जेको असां मनसूबो रिथियो आहे त जेके सरकारी ज़मीनूं आहिनि जिते रहंदड़ माण्हू जेके आहिनि उन्हनि खे मालिकाणा हक़ ॾियूं। सम्झो था त हिननि 5 सालनि में जेका हाउसिंग सेल जे तरफ़ां जेके घर ठहनि पिया उन्हनि में इन्हनि माण्हुनि खे मालिकाणा हक़ ॾियण में हुकूमत सिंध हुकूमत ख़ासि तौर ते कामयाबु वेंदी। ॾिसो, हींअर ताईं जेका परफॉर्मेंस आहे उन ते भला छा ॻाल्हाइजे, हिन खां वधीक त उहा इंतिहाई मायूस कंदड़ आहे। हाणे सिधी रीत हू पाण बि मञनि था। उन खां पोइ जेको वरी हिननि कॉन्ट्रेक्ट्स ॾिना मुख़्तलिफ़ NGOs खे, उन्हनि जूं बि शिकायतूं आहिनि तमामु सीरियस क़िस्म जूं। मिसाल, उन्हनि जो अमलो वञे थो, माण्हुनि खां रिश्वतूं वठे थो, इन जी पब्लिक वाली कंप्लेंट्स थियूं आहिनि। ऐं उन खां अलावा जेके टारगेट्स हुआ, जेकॾहिं गवर्नमेंट पाण ॿुधाए त तव्हां सां बि अॼु गुफ़्तगू थी अथनि CM साहिब जी ऐं ॿियनि जी, त टारगेट्स छा उन्हनि अचीव कया आहिनि। जे टारगेट्स अचीव न कया आहिनि त पोइ सम्झी वञणु खपे त मसइलो आहे ऐं संजीदा मसइलो आहे ऐं उन में किथे न किथे लूप होल आहे, किथे न किथे प्रॉब्लम आहे। प्रॉब्लम 2-3 क़िस्मनि जो आहे। हिकिड़ो, असां वटि जेके बि कम थींदा आहिनि डेवलपमेंट जा, उन्हनि में ज़ाहिर आहे त इहे कट्स लॻनि था या मुख़्तलिफ़ नाअहली बि आहे। उन खां पोइ ऐं टियों इहो आहे त हीउ जेको माण्हू में अहसासु हुजणु खपे न, लीडर्स में जेके हुकूमत कनि था लीडरशिप में, त माण्हुनि ग़रीबनि मिसकीननि जी जेका मालिकी कजे उहो अहसासु बि न आहे हिननि में। वरना ॾिसो त मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां, जेकॾहिं हिकिड़ी पॉलिटिकल पार्टी हुकूमत में हूंदे 20 लख घर ठाराए त साईं मुंहिंजा उहो त हमेशह जे लाइ जहिड़ो इलेक्शनूं खटंदी रहंदी न। सही। ऐं जेकॾहिं उन्हनि खे सोलर ॾेई छॾे त हीउ जेको सोलर ॾियण सां 2 बेनिफिट आहिनि। हिकिड़ो वापडा जी जेका ब्लैकमेलिंग मां उन मां जान छुटंदी, वाइट एलिफेंट मां जान छुटंदी न। ॿियो इहो आहे त लाइन लॉसिस ख़तमु थींदा, छाकाणि त ॾूराहनि इलाइक़नि में घर हूंदा आहिनि, हिकिड़ो घर 2 घर, त उनजे लाइ उहो लाइन लॉसिस उनजा घणा थींदा आहिनि, उन मां बि जान छुटंदी। ऐं नंबर 3 इहो त माण्हू सुख जो साह खणंदा। हाणे ॻाल्हि इहा आहे त सरकार वटि वसीला बि आहिनि, सरकार वटि प्रोजेक्ट्स बि आहिनि, पोइ आख़िर सबबु कहिड़ो आहे जो इहो सॼो कुझु हुजण जे बावजूदि हीअ अचीवमेंट्स नथा करे सघनि। मां सम्झां थो त जेकॾहिं हिन दौर में पीपल्स पार्टी हाणे बि हिन हुकूमत में इहे कम पूरा न कया, मिसाल जे तौर ते 3-4 बुनियादी मामला आहिनि। हिकिड़ो इहो घरनि वारो ई स्कीम आहे, इहो हिकिड़ो तमामु इम्पोर्टेंट फैक्टर आहे। ऐं ख़ुदा न ख़ासिता हिननि प्रोजेक्ट्स पूरे थियण खां अॻु में जेकॾहिं वरी ॿियो फ्लड थो अची वञे त पोइ तव्हां इमेजिन करे सघो था त सूरत छा बि आहे। बल्कि निशानदेही बि कई पई थी वञे मौसमियात खाते पारां त ॿीहर वॾी बरसातुनि जा इम्कान आहिनि। जी साईं, मां उहो ई अर्ज़ु कयां थो। नंबर 2 इहो आहे त हीउ जेको सोलर वारो आहे इहो ज़बरदस्त प्रोजेक्ट आहे, वी एप्रिशिएट, पर हाणे उनखे इम्प्लीमेंट कनि इन द लेटर इन स्पिरिट न। उन खां अलावा माण्हू खे पीअण जो साफ़ पाणी खपे, रोड रस्तो खपे, तालीम जे लाइ स्कूल खपे। उहो ख़ुदि गवर्नमेंट पाण बि चयो आहे त जेके फ्लड में जेको ॿियो वॾो एस्पेक्ट आहे त इलाही सारा स्कूल मुतासिर थिया आहिनि। सही। ऐं उहे बि बहाल न थी सघिया। 20,000 खां मथे स्कूल छो न कया अथनि। सही। सम्झो न, त इहे जवाब त ॾिसो न हुकूमत खे ॾियणा आहिनि न। असीं त पॉइंट आउट कंदासीं शयूं। अच्छा, हुकूमत खे संजीदा वठिणो पवंदो हिन ॻाल्हि। अच्छा इज़ार साहब, कल्ह इजलास थियो आहे जेको पार्लिमानी पार्टी जो, उन में चेयरमैन पीपल्स पार्टी जो चवणु हुयो त हू जेको हिननि जेके पार्लिमानी जेके संदन जेके मेंबर आहिनि, सिंध असेंबली जा मेंबर आहिनि, उन्हनि जी जेका सुस्ती आहे उन्हनि खे ख़तमु करण जे लाइ हुन इजलास कयो ऐं ईंदड़ 6 महीननि खां पोइ वरी जेको हू कारकर्दगी जे हवाले सां जाइज़ो वठंदो। उन हिदायत कई त खुलियल कचहरियूं लॻायूं ऐं मनपसंदि न पर आवाम खां जेके माण्हू आहिनि उन्हनि खां जेके राय वरिती वञे, अहिड़ी तरह सां जेके सुठा ऑफिसर लॻाया वञनि, जेकॾहिं ऑफिसर कमु न ॾेखारीनि त MPAs MNAs जेके उहे क़दम खणनि, अहिड़े हवाले सां शिकायतूं कनि। ऐं ख़ासि तौर ते जेका संदसि चवणो हुयो त जेके आवाम जी राय जे मूजिबि जेके फ़ैसिला थींदा उहो उन्हनि जी आवाम जे लाइ उहो सियासत में आया आहिनि त उन्हनि खे ग़रीबनि जी ख़िदमत करणी पवंदी।
ऐं ख़ासि तौर ते कुझु वज़ीरनि ते तनक़ीद बि थी ऐं कुझु वज़ीरनि जी जेका कारकर्दगी आहे उनखे उन साराहियो बि। सम्झो था त ईंदड़ ॾींहंनि में जेका कारकर्दगी न ॾेखारींदा, माज़ी में बि चेयरमैन साहिबु ईअं कंदो रहियो आहे, त उन कारकर्दगी जी जेका ख़राबु कारकर्दगी जी बुनियाद ते हू तब्दीलियूं बि आणे सघे थो। ॾिसो, बिलावल साहब जो जेका इहा गुफ़्तगू आहे हिनखे तव्हां ॿिनि टिनि हिसनि में रखो। हिकिड़ो त जेको जनरल ईअं खणी सम्झो त बहस हुयो उन वक़्तु सिंध में जॾहिं ही आया हिते हिन मीटिंग जे लाइ, उहो हो सिंध जी लीडरशिप जो, यानी कि सिंध जे चीफ मिनिस्टर जे हवाले सां। मीडिया में रिपोर्ट्स आम हुयूं त चीफ मिनिस्टर खे हटाइनि था ऐं को ॿियो माण्हू अॻियां अचे थो। हुनजे लाइ मुख़्तलिफ़ नाला बि आया, चयो वियो त लॉबिंग बि थिए पई वग़ैरह वग़ैरह। हाणे इन सूरत हाल में मुंहिंजी नज़र में बिलावल साहब जो अचणु ऐं चीफ मिनिस्टर खे वधीक जहिड़ो कर अमली स्ट्रेंथन करणु या उनखे वधीक सपोर्ट ॾियणु, इहो त हुयो पहिरियों मक़सदु, यानी कि मुराद शाह खे हुन ॿिए लफ़्ज़नि में रेस्क्यू कयो आहे। हाणे ॻाल्हि इहा आहे त पार्टी जो चेयरमैन घणा दफ़ा रेस्क्यू कंदो, परफॉर्मेंस त चीफ मिनिस्टर खे ॾेखारणी आहे ऐं ऑफकोर्स हुनजी कैबिनेट खे ॾेखारणी आहे। ऐं उनजी परफॉर्मेंस मां भला उहो पाण ई ॿुधाइनि त उहो मुतमइन आहिनि, पार्टी ॿुधाए। पर एज़ार साहब, हिते हिकिड़ो सवाल पैदा थिए थो त जेका मौजूदा सिंध काबीना जुड़ी आहे ऐं माज़ी जो जेकॾहिं पाण काबीना जो जाइज़ो वठूं त हुन में इहो इदराक थिए थो, अहसासु थिए थो इहा काबीना जेका हुई उहा सीएम पाण चॉइस कई हुई। हाणोकी जेका काबीना जेका आई आहे उन में ईअं लॻे थो त सीएम जी चॉइस न, बल्कि पार्टी जा मुख़्तलिफ़ जेके हेड्स आहिनि उन्हनि जी जेका उन सिफ़ारिश जी बुनियाद ते बि लॻो। इहा हिकिड़ी दड़ाबंदी जो जेको ज़िक्र बि थियो, सम्झो था त इहा दड़ाबंदी जेका क़यादत में आहे, सदर साहब जो अलॻि हिकिड़ो ग्रुप आहे या मुतवक़ा नऊं सदर जे हवाले सां उनजो अलॻि दड़ो आहे, चेयरमैन साहब जो अलॻि दड़ो आहे, इहो बि कुझु ॾिसिजे थो। बिल्कुलु, हीअ असल में मुराद शाह जो या कुझु वज़ीरनि जो या ईअं खणी सम्झो त सूबे जी सतह जो मामिलो न आहे, हीउ पार्टी जी क़यादत जो मामिलो आहे, पार्टी जे पॉलिसीज़ जो मामिलो आहे, फ़ैसिला कुन पॉलिसीज़ जो मामिलो आहे। उन में पाण खे सम्झणो पवंदो त जेको सिंध में पीपुल्स पार्टी जे अंदरि ही पीउ पुटु ऐं पुफी वारो मामिलो आहे उहो इंतिहाई अहम आहे। ऐं पाण खुलियल लफ़्ज़नि में बिल्कुलु इहा डिस्कशन कंदा रहिया आहियूं अॻु में बि त हिते सिंध में जेके बुनियादी फ़ैसिला थियनि था या इलेक्शन खां पहिरीं जेके बुनियादी कमिटमेंट्स थियनि थियूं उहे फरियाल टालपुर करे थी, ऐं जॾहिं उहा कमिटमेंट्स करे थी त ज़ाहिर आहे त इलेक्शन खां पोइ हुनखे उहे कमिटमेंट्स पूरियूं करणियूं आहिनि। हू मुख़्तलिफ़ माण्हुनि खे हू एडजस्ट कंदा। तव्हां ॾिठो न इलेक्शन खां पहिरीं कुझु माण्हुनि खे टिकट्स न मिलियूं, पोइ उन्हनि खे किन खे एडवाइज़र करे छॾियो, हुते एडजस्ट कयूं, किन खे सेनेट जी सीट ॾिनियूं। त इहे समूरा मामला बिलावल साहब कोन थे ॾिठा, इहे फरियाल टालपुर ते ॾिठा, ऐं ज़ाहिर आहे त उनखे आसिफ अली ज़रदारी जी बि सपोर्ट हुई। हाणे इन पस मंज़र में हीउ जेको सॼो मामिलो थियो आहे, जेको उनजी शुरूआति बिल्कुलु उतां तव्हां सही पॉइंट कई आहे त कैबिनेट जी जेका चूंड थी उन में बि तासुर इहो बीहे थो त मुराद अली शाह जी मर्ज़ी घटि शामिल हुई, ज़रूरु शामिल हूंदी पर एतिरी घणी न हुई जेतिरी पोइ भेरे हुई। नतीजे में हिकिड़ो ॿियो फैक्टर साम्हूं आयो त हिकिड़ा माण्हू जेके कंहिं हद ताईं फरियाल टालपुर जे वेझो आहिनि उहे फ्रंट ते अची विया, उन्हनि खे वज़ारतूं मिलियूं, ऐं तव्हां ॾिठो त उहे माण्हू जिन जो अॻे वज़ारत खां ॿाहिरि नालो ऐं ज़िक्र थींदो उहे वज़ारत वज़ीर बणिजी विया। सही, अच्छा थोरो टर्न कयूं था, थोरो इज़ाफ़ो करियां। ॿियो फैक्टर इहो थियो त जेके तमामु पार्टी जा सीनियर माण्हू हुया उहे सभु मंदर तां हटी विया, जंहिंमें निसार खोड़े खां वठी मंज़ूर वसाइण ताईं इस्तिराज दुरानी ताईं। इन सॼे फिनामिना में ॼण त हिकिड़ी का नई जोड़जक ठही रही हुई, ऐं उन जोड़जक जे जो हिकिड़ो मुंहिंजी नज़र में, इहो मुंहिंजो लफ़्ज़ रिकॉर्ड ते रखिजो भली, इन जो हिकिड़ो ई ईअं खणी सम्झो पज़ल रहिजी वियो, उहो पज़ल ख़ुदि चीफ मिनिस्टर हुयो। ऐं इन जे करे इहा ॻाल्हि चई वई त जेकॾहिं उहो अल्टीमेटली उनखे ई रिप्लेस था करे वञनि त पोइ हीउ नओं फिनामिना हूंदो सिंध में हुकूमत साज़ी जो ऐं पीपुल्स पार्टी जे अंदरि इन सॼे मामले जो। सो उनखे फ़िलहालु बिलावल साहब बचाए वियो आहे, पर ॾिसिजे त घणो वक़्तु उनखे बचाए सघे थो या न। अच्छा इज़ार साहब, पज़ल जी तव्हां ॻाल्हि कई त हिकिड़ो पज़ल मुंहिंजे ज़हन में ॿियो बि आयो। हिन वक़्तु ज़ाहिर सदर ममलिकत पंहिंजे मनसब ते फ़ाइज़ आहे, सदारती मनसब जेको आहे उहो सरकार ऐं रियासत जो सरबराह हुजण जे नाते इहा घुर थो करे त जेकॾहिं हू सियासी पार्टी जो सरबराह आहे त उनखे उहो मनसब छॾणो पवंदो। ज़ाहिर पज़ल जी बुनियाद ते ई जेकॾहिं चाहियूं त नालो आयो मोहतरमा फरियाल साहिबा जो, त उनखे पार्टी जी सदर ठाहिण जे हवाले सां
जेका ॻाल्हि ॿोल थींदी, पर इहो फ़ैसिलो न थी सघियो छाकाणि जो ज़ाहिर पार्टी जो हिकिड़ो तौरु तरीक़ो हूंदो आहे, सेंट्रल एग्ज़ीक्यूटिव कमेटी हूंदी आहे जेको फ़ैसिलो कंदी आहे। पर मूंखे लॻे ईअं थो त फरियाल साहिबा ज़ाहिर भासिर आहे पार्टी में, भाउ जो भेण जो जेको प्यार जो रिश्तो आहे इंतिहाई मज़बूत आहे, पर जिते वरी न्याणियूं ईंदियूं आहिनि त उहे पीउ खे जेके ज़्यादा प्यारियूं नज़र ईंदियूं आहिनि। पर मूंखे इहो थोरो ईअं लॻे थो त ईंदड़ वक़्त में पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंट्री जी सदर फरियाल साहिबा न पर फातिमा नज़र ईंदी पई थी वञे। ऐं जेकॾहिं हिते पाण चऊं था, जेकॾहिं हिते सिंध में जेका इन सूरताल खे जाइज़ो वठूं था त सिंध में जेका मजमूई जेका सूरताल नज़र अचे थी, जेकॾहिं CM जे मथां चेयरमैन साहिब जो हथ आहे, त हिते कुझु माण्हू इहे तजुर्बो कनि था त बिलावल साहिब खे काउंटर करे ज़ाहिर टिकेटूं ॾींदड़ जेका पार्टी आहे उहा पार्लियामेंटेरियन आहे, त इख़्तियार चेयरमैन खां हटी करे सदर साहिबा वटि हली वेंदा। त छा था सम्झो इहा कुझु सूरताल नज़र अचे थी? बिल्कुलु इहा ई सूरताल आहे। ऐं जेको तव्हां ॻाल्हि कई त पंहिंजो पार्टी जी जेका पार्लियामेंट्री पार्टी आहे उनजी लीडरशिप कंहिंजे हवाले थिए थी ऐं कंहिंजे हवाले नथी थिए, सो उहो एस्पेक्ट इम्पोर्टेंट आहे। ऐं तव्हांखे यादि हूंदो त ज़रदारी साहिबु टीवी ते वेही चयो त बिलावल को भी टिकट तो मैं नहीं देना है ना। सही। तव्हां इन मां अंदाज़ो करियो त ही बेसिकली पार्टी छा ही फैमिली जे अंदरि बि हिकिड़ो इख़्तिलाफ़ नथा चई सघूं पाण हिनखे, पर हिकिड़ो डिस्कोर्स आहे, सोचण जो तरीक़ो आहे। ऐं उन में मुंहिंजी जेका एनालिसिस आहे उहा इहा आहे त पीपुल्स पार्टी जे अंदरि ज़रदारी साहिब जो ऐं फरियाल टालपुर जो सोचण जो ज़ावियो ऐं सोचण जो अंदाज़ हिकु जहिड़ो आहे। ऐं उन्हनि सिंध जे हिननि बोतारनि ऐं सरदारनि ऐं जागीरदारनि खे डील करणु सिखी वरितो आहे। उनजे भेट में बिलावल भुट्टो साहिबु जेको आहे उहो थोरो डिफरेंट सोचे थो। उन में वरी हिकिड़ो जेको ॿियो अहम पहलू जेको पार्टी जे अंदरि हल्का चवनि था उहो इहो आहे त बिलावल साहिबु किथे किथे पंहिंजी माउ शहीद बेनज़ीर जी सोच ऐं डायरेक्शन तहत शयूं करे थो। ऐं उन में ख़ासि पहलू जेको नुक़्ते जेको साम्हूं आणीनि था उहो इहो आहे त हू आम वर्कर खे ॾाढो प्रिफर करे थो कई जाइनि ते, ऐं हिननि बोतारनि ऐं सरदारनि खे सिनप बि करे थो। तव्हां ॾिठो न पोयनि जलसनि में बि हुन काफ़ी जाइनि ते सिनप कयो। नतीजे में ही हिकिड़ो अंदरि सोचण जा इख़्तिलाफ़ जेके कल्ह जेको इजलास हुयो उन में बि हिकिड़ी सोच मुनफ़रद नज़र आई। हा उहो ई आहे न, त हू सोचे उन एंगल सां थो। इन करे मिसाल हू हैदराबाद ईंदो आहे त मुख़्तलिफ़ हुन वटि ऑप्शन हूंदा आहिनि, त हू कंहिं हिकिड़े पुराणे पार्टी जे कारकुन खे प्रिफर कंदो आहे बजाए कंहिं बोतार जे। मिसाल त अहिड़े तरीक़े सां जिते किथे हू करे थो। त इहा ॻाल्हि ज़ाहिर आहे त होॾां जेका ॿी सोच आहे पसंदीदा न आहे। तंहिंजे करे इहो जेको डिफरेंस आहे इहो ख़तम बि न थींदो। मां तव्हांखे ॿुधायां इहो अल्टीमेटली एॾां वेंदो ऐं इन में इहो डिसाइसिव फैक्टर हूंदो त आया पार्टी जी पार्लियामेंट्री पार्टी जी सरबराही कंहिंखे थी ॾिनी वञे। आउं सम्झां थो त बिलावल साहिबु चाहींदो त इहा सरबराही खेसि मिले, बाक़ी फ़ैसिलो ज़रदारी साहिब खे करिणो आहे। ऐं ॾिसिजे त हू कहिड़े ख़ातून अव्वल फर्स्ट लेडी वारो फ़ैसिलो त थी चुको आहे। अच्छा, फातिमा आसफा साहिबा जेका आहे उहा ख़ातून अव्वल थी चुकी आहे मुल्क जी। ॾिसो आसफा खे उन्हनि मुक़ररु कयो आहे डेफिनेटली, छाकाणि त उहो क़ौमी असेंबली में आहे ऐं उहो हिकिड़ो ईअं खणी चओ त अलामती पोजीशन अलामती है, ठीक है। अच्छा वक्त घटि आहे, थोरो टर्न कयूं था। ॿ टे अहम जेके असांजा लोकल इशू बि हुया, ख़ासि तौर ते एंटी करप्शन में गुज़िरली फ़रद जुणेजो साहिब खे चेयरमैनशिप तां हटायो वियो त उन ते बि हिकिड़ी तनक़ीद थी। हुन हिकिड़ो बयानु सूबाई वज़ीर जे ख़िलाफ़ बि ॾिनो त करप्शन जो राज आहे ऐं पैसा जेका आहे उनजी ॾे वठि थिए थी। हिकिड़ो इहो इशू हुयो ऐं ॿियो हिकिड़ो तव्हां सारम बर्नी वारो जेको हिकिड़ो किसो ॿुधो हूंदो, उनजे मथां इल्ज़ाम लॻो आहे त उहो इंसानी स्मगलिंग करे थो। ऐं ॿियो सिंध में यूनिवर्सिटीज़ जो जेको हिकिड़ो वॾो इशू आहे, शाह लतीफ़ यूनिवर्सिटी आहे, शायदि इम्तिहान जेके आहिनि उहे मौखर थिया आहिनि ऐं उस्तादनि जे हिन अमल जे करे या मुक़ररी न थियण जे करे शागिर्दनि खे भोगणो थो पए। त इहे आख़िरी मिंट ॾेढ रहिजी वियो आहे। इन में इन्हनि टिनि सवालनि जा रुॻो जवाबु तव्हां खां वठंदासीं। हिकिड़ो त मां चवां थो त हीअ जेको इंसानी स्मगलिंग वारी ॻाल्हि आहे जेकॾहिं इहा जेन्युइन आहे त पोइ इंतिहाई अफ़सोसनाक आहे। ॿी ॻाल्हि इहा आहे त हीअ जेको यूनिवर्सिटियुनि जो मामिलो आहे इहो त ॿारनि जे कैरियर जो, स्टूडेंट्स जे कैरियर जो मामिलो आहे। पर बदकिस्मती सां असां वटि यूनिवर्सिटियूं पॉलिटिसाइज़ थी वियूं आहिनि। वाइस चांसलरनि जी सिलेक्शन में को मयार नथो रखियो वञे ऐं वरी वाइस चांसलर्स ते अहिड़े क़िस्म जा इल्ज़ाम लॻनि था जो ॿुधंदे ऐं पढ़ंदे बि शर्म थो अचे। छाकाणि त वाइस चांसलर ॿियनि लफ़्ज़नि में यूनिवर्सिटीअ जो अबो आहे। छा उते नियाणियूं बि पढ़नि थियूं, नौजवान बि पढ़नि था, उन्हनि जी हर तरह सां हिफ़ाज़त, उन्हनि जी तरक़ी ऐं कामयाबी जो ज़िम्मेवार जॾहिं वाइस चांसलर आहे
ऐं उनजी का अहिड़ी रेपुटेशन हुजे त पोइ परेशानी आहे। तंहिंजे करे सिंध जे यूनिवर्सिटियुनि खे हिकिड़ो त मयारी वाइस चांसलर मिलणु घुरिजनि। तव्हांखे आउं ॿुधाईंदो हलां त हिन वक़्तु बि 8-10 जॻहियुनि ते वाइस चांसलर कोन्हनि, किन खे इज़ाफ़ी चार्जिस आहिनि, ॿियूं मामलियूं आहिनि। ऐं उन्हनि जी वरी सिलेक्शन जेका थिए थी उन में बि पॉलिटिकल इन्फ्लुएंस आहे, सिफ़ारिशूं आहिनि, ऐं ॿियूं बि कमिटमेंट्स करे अचनि था। जॾहिं कमिटमेंट करे अचनि था त वरी उहे पूरियूं कनि था, उन्हनि जो फोकस उन ते आहे। ॿियो जेके हुते उस्तादनि जूं तंज़ीमुनि उन्हनि जो बि फोकस पढ़ाइण ते घटि आहे ऐं इंतिज़ामी उहिदा वठण ते वधीक आहे। ज़ाहिर तव्हां सम्झी सघो था त बिडशा यूनिवर्सिटी में अरशद सलीम खे अपॉइंट कयूं डीन एजुकेशन जो, ऐं हमरा रजिस्ट्रार थियो वेठो आहे। इहो साॻियो शाह लतीफ़ यूनिवर्सिटी में बि मसइलो आहे, इहो सिंध यूनिवर्सिटी में बि हूंदो, ॿियनि यूनिवर्सिटियुनि में बि हूंदो डेफिनेटली। त इहे जेके प्रोफेसर आहिनि उहे पढ़ाइनि वञी, पंहिंजे लैब्स बि वञनि, क्लासरूम्स बि वञनि, इहे कुर्सियूं सणबियूं कुर्सियूं इन मां जान छॾाइनि। ऐं असांजे ॿारनि जो यूनिवर्सिटियुनि में जेको मुस्तक़बिल ख़तरे में आहे उनखे बचाइण जे लाइ सभिनी माण्हुनि खे अॻियां अचिणो पवंदो। सान्या वंदन खे बि इन ॻाल्हि खे हाईलाइट करिणो पवंदो। चेयरमैन एंटी करप्शन वारो सवाल रहिजी वियो। चेयरमैन एंटी करप्शन वारो मामलो ॾिसो अजीब आहे। माण्हू नौकरियूं कनि था, उन महिल नौकरियूं इंजॉय कनि था, पोइ कंहिं ॻाल्हि ते मिनिस्टर सां इख़्तिलाफ़ थी पियो या सेक्रेटरी सां इख़्तिलाफ़ थी वियो, वरी पोइ उन महिल टार्ज़न थी था वञनि। ऐं इन्हनि समूरनि कामोरनि खे चवंदुसि त अदा जे तव्हांखे टार्ज़न थियणो आहे न त टार्ज़न इन सर्विस में थियो, उन महिल इहे पोल पधरा कयो त पोइ अव्हांखे मञूं बि सही, अव्हांजी ॻाल्हि ते एतबार बि कयूं। हा, इहा ॻाल्हि दुरुस्त आहे, इहे सभु कम थियनि था। जेका ॻाल्हि निशानदेही कई आहे ईअं न आहे त नथा थियनि, ऐं उहे कंहिं हिकिड़े डिपार्टमेंट में नथा थियनि, सभिनी डिपार्टमेंट में थियनि था, ऐं उन्हनि खे रोकण जी ज़रूरत आहे। ठीक है, वरी मेहरबानी एजाज़ सुमरो साहब। सब खां अहम वरी ॻाल्हि जेका आहे नौजवान जो जेको बुनियाद आहे उहो तदरीसी इदारनि मां ई अॻिते वधे थो ऐं मुमकिन बणिजे थो त सिंध हुकूमत खे इन तरफ़ बि फोकस करणु खपे। इहो इंतिहाई अहम इशू आहे। जेकॾहिं शाह लतीफ़ यूनिवर्सिटी में जेकॾहिं इम्तिहान मौखर थियनि, ठीकु आहे, हालतूं थींदियूं आहिनि, बरसातूं, आफ़तूं, मुश्किलातूं, समूरी सूरताल थींदियूं, पर जेकॾहिं तक़रर मुक़ररी जेकॾहिं नथी थिए उन बुनियाद ते जेकॾहिं उस्ताद जे तक़रर जे करे जेकॾहिं शागिर्दनि जो मुस्तक़बिल दाव ते लॻे थो, इहो मुंहिंजे ख़्याल में इंतज़ामी कोताही आहे। त सिंध सरकार ख़ासि तौर ते यूनिवर्सिटीज़ बोर्ड जी जेका वज़ारत आहे, मोहम्मद अली मलकानी साहब ऐं सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह खे इन मामले ते बि नोटिस वठणु खपे। बाक़ी इल्ज़ाम तराशियूं थींदियूं रहंदियूं आहिनि, कोताहियूं थींदियूं रहंदियूं आहिनि, उन्हनि जी बहितरी ऐं दुरुस्तगी जा रस्ता बि हासिलु कबा आहिनि। जेकॾहिं एंटी करप्शन में अहिड़ो क़िस्म जो माहौल जुड़ियो आहे त यकीनन जेकॾहिं का अहिड़ी ख़राबी आहे उनजी जांच थियणु खपे। वॾे वज़ीर बि इन हवाले सां सवाल जो जवाबु ॾिनो, इहो ई जवाबु हुयो त लहण खां पोइ जेकॾहिं इल्ज़ाम लॻे थो त मुंहिंजे ख़्याल में इहा ज़्यादती आहे। जॾहिं माण्हू मनसब ते मुक़ररु आहे त उन वक़्तु ई ध्यानु ॾियणु घुरिजे ऐं कोताहियुनि खे ख़तमु घुरिजे ऐं बहितरी करणु घुरिजे ऐं बहितरी जा रस्ता जेके आहिनि उहे ॿुधाइणु घुरिजनि। बहरहाल प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी थो पतो, इजाज़त ॾींदा, अला भाई।